गया स्कूल खातर तैयार। और मेरी बेबे होण जा रही है, एक जांदी कोनी। और वा खेलण लाग रही गेम एक, देखो जी, वा खेलण लाग रही गेम। अरे, अरे, सुनना मेरे मासूट। राम राम जी सारयां नै। ईशा। राम राम जी सारयां नै। इब जावां हां जी ईशा नै छाड़ण, क्योंकि मैं तो बुडैन जाऊंगी मेरी माँ नै लेके। या री ईशा, वा री है। मॉइस्चराइजर। या वाली जी रेड है, मेरी मासी में है सूट, है नी माँ? अच्छा, ठीक है जी, मैं फिर आके मिलूंगी मेरी बेबे नै छोड़ के, क्योंकि ये जावेंगे, मैं इन्हें छोड़ आऊँ, ठीक सै। तो जी, मैं नहा ली हूँ, जल जाल चढ़ा दिया है, इब कन्नू भी नुहा दिए, जूस भी पी लिया है। चलो, बाहर का मौसम दिखाऊँ मैं तमने। तीन में है, क्या सलवार पूरी कर दी? एक क्या हुई है भाई? अरे, मेरी माँ रोटी पोका फिर ला बुडैन जावांगे मामे, किमे काम है। और ये बाहर का मौसम दिखा, देखो बाहर का मौसम क्या अच्छा है। क्या है ये लगा, भैंस भी बंध री है। रेडी आ जाएगी। देखूंगी बेटी, डट जाओ, वाली ले, वाली। हाँ, हाँ, तन्नै नू कहा था, कल पक्का ले आऊंगी। पक्का तो मैं कहंदी ए कोनी, पक्का मैं कल कोनी कहा था तन्नै, नू बोली पक्का ले दूंगी, अब तो रात हो रही है। कोनी कहा? रात तो हो रही, रात नै के बता। इतनी डटे रहे थे, को दिन और डट जाओ। रक्षाबंधन दोबारा तो आएगी, रक्षाबंधन पे तो मेरे मामा का गई थी नी, जद होई थी भी खराब, साल हो गया। ना बे मामा, मैं बिना टीवी को रवां। ये फोन देखूं थी जी, नू बोली, के सारी फोन का चिमड़ी, टीवी दुआ दे, मम तो टीवी के चिमड़े रवांगे। पढ़ाई करो, पढ़ाई का। पढ़ाई करां हां गेला, टीवी का गेला काम भी कर ल्यां स्कूल का, थोड़ी देर ना बाहर लिकड़ां फिर तो। इब के करां, हम किसे का टीवी देखण बिक गया हां। ठीक सै जी, इब जावांगे बुडैन, बुडैन। असल मेरी माँ रोटी पोगी, रोटी दिखांदी के बनाऊंगी, फिर बुडैन जावांगे फिर। रोटी कौन पोंदी, पर ये सलवार पूरी करूंगी, आए कोनी मंडी, मेरी तो हिम्मत है कोनी, तो मजे कर। ठीक है जी, बाय बाय। जी चल पड़े इब घरां, और निशा है, निशा भी चालण लाग रही है। तो भाई, इब उठ ली हूँ, सो गई थी स्कूल में तै आके रोटी राटी खा के, रोटी तो इसी खाई गई, एक के टूक खाया गया था, क्योंकि मेरे ने ऊपर को मुंह आ रहा सारा जमा, और वो गिटकू ने तो दर्द हुआ, तलवा जो ऊपर का हुआ है नी, वो सारा झुल सा रहा है जमा, इतना भुंडा दुखै है वो। तो इस करके फिर इतनी रोटी राटी खाई ए कोनी गई मेरे पै, और जमा चीसी लग गया पूरा मुंह में। पर मेरी माँ लग रही है इब सूट सिमण। तो जगह टाइम हो गया, क्या खाओ मम्मी? के बात है भाई, नहीं, ये बात सब है माँ, माँ। है माँ, जद जुकर किसे का कोथली आवे नी, तो शुरू में पतासे पतूसे ने क्या नी देखा। और जद नू हो जाए नी जमा खत्म होगी, और मैं क्या कहूँ, जद जमा खत्म होगी, फिर वो पतासे भी नी छूटदे। यह बात तो सारे एग्री करेंगे। देखिए, पतासे खावे है। आंसू क्यों आई मारे? क्यों? मम्मी धार दूर काढ़या। वासु, राम राम करिए। क्या ताई मारे? ए बेबे। मैं तो वासु और का अमरूद ले आऊंगा। या तर ते अमरूद ले आवे। क्यों जी कुकर लाग रहे के है? ये देख। ये बिस्कुट मिलेंगे। हाँ, तू भी खा लिए। देखो, फलाने की दुकान लाई रही। देख, कन का कड़ा है। वो देखी। अरे, वा मिसेज इंडिया है, वा दिखे कोनी। बैठी नहीं। देवा लड़दे घुलदे आगे। कड़े ते ले आए अमरूद? जी यार, हमने बना ली है सब्जी, एक नंबर की आज सब्जी। ये देखो। बनाने वाली मैं थी, इसीलिए। तू थी तो। जॉन जिसी बनाओगा, बने भी तो उसी की। गर्मी में खून पसीना एक करके मैंने सब्जी बनाई है। तो सब्जी एक नंबर की है जी। फिर मेरा फास्ट है, देखो क्या है, कोई ना, 12 बजे उठ के खा लेंगी। तो जी मेरी माँ खाण लाग रही रोटी, और मेरी माँ का थोड़ा जाड़ में दर्द है, और ज्यां तै चूरमा बना रही है। जमा एक नंबर की तरीदार सब्जी। और मेरे भाई खावा है, किसी है सोम? स्वाद। भाई सारे ने स्वाद लगी। मेरा फास्ट है, 12 बजे उठ के खाऊंगी। भूखू भूखू लग रही है मुझे भी। ठीक है जी, फिर मिलांगे। ये जूस पी लिए पूरा दिन। सही तो अंत पेट भरा है, क्या है तो नहीं भरदा। फिर तो रखण लगी, कल मैं नाटी थी तो ना, मैं कहा तेरे पे कौन रही। तो जी सब फिर तो भूखी छोरी मारा, पीपल कुकर पर तो रख रही फिर। ठीक है जी, फिर मिलांगे। मैं रोटी खा ली। तो भाई देखो, मैंने उरे रोटी मेरी चूर ली है, आलू की सब्जी थी तो उसमें चूरमा सा कर लिया नी मम्मी, क्योंकि भाई मेरा मुंह में फलकरे से हो रहे। फिर इसमें मैंने घी गेर दिया और आलू की सब्जी गेर दी और फिर जो करनो चूर सा लिया। तो भाई इब मैं खा लूँ रोटी राटी, क्योंकि वो रोटी अगर सिंपल रोटी खाओ नी तो मेरे पे खाई कोन जावे। और मेरा मुंह में उरे जमा छाले छाले, घणा भुंडा काम हो रहा है। इस मौसम में मन लग सारा ही को है नी मम्मी, जमा भुंडा काम हो रहा है। और जो कर नॉर्मल सब्जी लगा कर रोटी खाऊं नी, एक तो वो खाइए कोन जानी, मतलब भीतरे कोन धकदी। बची कुची अगर भीतर धक्का है तो फिर जो सब्जी की फैड नहीं हुआ है, सब्जी कट कर खा पे फैड हुआ सब्जी की, वाला फाड़ी बोलता है जिसने, वाला एक जे नहीं उस पे जड़ा है तो मुंह आ रहा है, फलकरे से हो रहा है जो, वो ओड़ा लाग जा फिर दूनी चिमराट ना तो फिर वो खाई जावे। फिर इस करके मैंने नू कर दिया, इब आराम तै खा तो लूँगी आराम आराम तै, और नहीं सुबेरे की भूखी मरूँ थी, क्योंकि सुबेरे भी रोटी मेरी मम्मी की तबीयत खराब थी, निशा ने बना दी थी स्कूल में तै आकर हम खान लगे, तो फिर निशा की इसी ए बना रखी थी, इसने भी रोटी बनानी कड़ा आवे है। तो फिर बस सीली भी हो रही थी, ठंडी हो रही थी, तो फिर खाई कोन गई वे मेरे पे। तो सुबेरे भी नुए भूखी रह गई थी। ईब जाके मैं खाऊंगी। और सोम अर निशा मिलकर लाग रहे भाई जूस बनान। एक जूस और पी लांगे। गिरवा के आई रही है चीनी चानी। हाँ? चीनी चानी गेर के आई रही। और किम्मे को गेर के आई नहीं। भाई, सोम लाग रहा है या कोन लाग रही? लाग रहा है उनको। क्या तो पड़ा है, देखिए। ये तो ये पैर देख तेरे। तो ठीक है जी, मैं खा लूँ रोटी राटी, उसके बाद मिलांगे, व्लॉग ने एंड करांगे। चलो जी, सोम ने बना दिया है जूस और मेरी माँ ने लिया नेट, लड़ाई मच रही इनकी नेट पे। आया ही कोनी। आया कोनी, ले दोबारा लेऊंगी। के हो रहा है? ये बाल्टी फोड़नी है नी जूस वाली। आओ जी, जूस पी लो, मैंने तो आधा कप तो पी लिया। अच्छा। ईसा का सुच्चा तो रहे, ईसा का पी लो। आ जाओ जी, पी लो। ईसा का कोई ना। हुआ था जो क्या। तो ठीक है जी। तो ठीक है जी, आज का व्लॉग यहीं पे एंड करते हैं। कल मिलते हैं एक और नए व्लॉग के साथ। और मतलब एडिटिंग करन लगी थी, फिर याद आई कि भी एंडिंग कोन करी है। तो ठीक है, कल मिलेंगे एक और नए व्लॉग के साथ। और आप सबके कमेंट आ रहे थे कि आपके दादा दादी कड़े हैं, वो वीडियो में क्यों नहीं आते। तो भाई, मेरे दादाजी की तो डेथ हो रही है और मेरी दादी जो है वो न्यारी है, वह मेरे छोटा काका में है, वह म्हारे में कोनी, तो इस करके फिर वह वीडियो में कोनी आंदे। तो आप सबके सवालों का जवाब दे दिया है कि क्यों मेरी दादी और वीडियो में नहीं आंदे हैं, वो कड़े हैं। तो ठीक है जी, मिलते हैं कल एक और नए व्लॉग के साथ। तब तक अपना ध्यान रखियो, ठीक है, bye bye, good night, good morning.